यीशु सहाय। जय मसीह की। Praise the Lord. N सबसे पहले तो एन धर्मेसिन बहुत बहुत धन्यवाद चिअदन कि फिर से निम्है गने एंगन भेंट नना चिच्चका रअदस और धर्मेस ही कत्थन ओन्दरकन किन बरचका रअदन निम्है संगे कछनखरआ गे और निमन तेंगा गे। धर्मेस ही कत्थन मेन्ना तुरु पहले बरा होरमत नाम बिनती ननोत। हे मेरख़ा नू रओ धर्मे बाबा होय, एन निंग्है बिहनिन, बचन रूपी बिहनिन प्रभु जी, एन चाख़ा गे ओन्दरकन की बरचका रअदन धर्मे बाबा होय। ए सोगे रो निम्हा बोलता धर्मे बाबा होय, एन निंग्है तुरु एन नेअदन प्रभु जी, कि ई बिहनिन एन चाख़ा ओंगोन प्रभु जी, और निंग्है तुरु एन प्रार्थना नन्दन धर्मे बाबा होय, का ई बिहनी गे धर्मे बाबा होय, नीन जमा ख़ल्लन, चाहे तो आद सड़क ता कोटी ता ख़ल्ल हेके, चाहे तो झाड़ी ता ख़ल्ल हेके, चाहे तो धर्मे बाबा होय, पथरीला ख़ल्ल मनो, जमा जमीन नन धर्मे बाबा होय, एन निंग्है तुरु प्रार्थना नन्दन, बढ़िया ख़ल्ल कमके चिके धर्मे बाबा होय, जमर ही जिया ता ख़ल्लन नीन दव ख़ल्ल कमआ चिआ, ताकि होरमर ई कत्थन मेनर की, निंग्है बचन रूपी बिहनिन मेनर की, निंग्है बचन नन, पवित्र बचन नन मेनर की, आर ही ख़ल्ल नू बहुत सारा ख़नपा बरआ ओंगन नेकअन धर्मे बाबा होय, नीन ओर्मर ही जियन, ओर्मर ही मन नन धर्मे बाबा होय, नीन जे जे मेनोर यूट्यूब थ्रू, चाहे तो व्हाट्सएप थ्रू, जे जे ई कत्थन मेनोर निंग्है ई बचनन, आर ही जियन नन नीन निंग्है तरा किर्तआ के, और आर जमर धर्मे बाबा होय, निंग्है कत्थन पत्तआ ओंगोर, और अच्छा से पढ़आ ओंगोर, और धर्मे बाबा होय, और याद ननर की, अदी बेसे एका ओंगनर नेकआ, हे महान धर्मे बाबा होय, नीन जमर गने मनके, और धर्मे बाबा होय, जमर ही जिया ही ख़ल्ल नू, ई धर्मेन बढ़िया से कुन्दतआ के धर्मे बाबा होय, और प्रभु जी, कुन्दर की, कोहाँ मन मनर की, और उर्मी बिहनित दुबारा से बिहनी अइय्या बरआ ओंगना नेकआ। हे धर्मे बाबा होय, उर्मी कत्थन, उर्मी प्रार्थनन एन यीशु मसीह ही नामे तुरु नेअदन, मेना और ग्रहण नना चिआ। आमीन। अक्कुन नाम बचन मेनोत। आज लिखचका रई मत्तियास ही किताब 7वाँ अध्याय अदी 24 ती लेके 27 पद गूटी। इदन ओन्टे लूरगर और ओन्टे बोया आलस ही मइय्याँ इदन लिखचका रई। इय्या यीशु मसीह बअदस कि एका ओरतर एंग्है इबड़ा कत्था गुट्ठिन मेनर ती अबड़न अन्नेम मन्नर, आर तंग्है एड़पन चचड़ी मइय्याँ कमचका लूरगर आलस लेखा रअनर। 25 पद नू, अरा चेंप पोस्सा, अरा बढ़ी गुट्ठी बरचा, अरा घटा गुट्ठी बरचा, अरा आ एड़पा नू लग्गिया, लेकिन आद मल खतरा। एन्देरगे का आद चचड़ी नू नेव कमचका रहचा। चचड़ी मतलब चट्टान मइय्याँ नेव कमचका रहचा। 26 पद, एका ओरतर एंग्है इबड़ा कत्थन मेन्नर, लेकिन अबड़न अन्ने मल मन्नर, आर तंग्है एड़पन चलकुर मइय्याँ कमचका बोया आलस लेखा रअनर। अरा चेंप पोस्सा, अरा बढ़ी गुट्ठी बरचा, अरा घटा गुट्ठी बरचा, अरा आ एड़पा नू लग्गिया, लेकिन आद बिड़रिया ती धसरा केरा। इवंदा गूटी ई बचन नन अक्कु नाम बरा मेनोत। ई बचन नन नाम नमा गे यीशु मसीह चिचका रअदस इन्ना। इय्या खास बात यार इदन हेके कि नाम पहिला लाइन नू जब पढ़दस 24 पद नू, एका ओरतर एंग्है इबड़ा कत्था गुट्ठिन मेन्नर, एका ओरतर एंग्है इबड़ा कत्था गुट्ठिन मेन्नर, इबड़ा कत्था गुट्ठिन मेन्नर, मतलब कि इदी मतलब कि यीशु मसीह पहिले दिकिम ई बच्चन तरी पहिले तिंका रअदत कि एका अबड़ा कत्थन मेन्नर की बड़ियर मन्ना रई, चट्टान मइय्याँ एड़पा कमना रई, एका अबड़ा। तो नाम इबड़ा कत्थन एरा गे नाम मत्तियस ही 5वाँ अध्याय नू कालोत। मत्तियस ही 5वाँ अध्याय नू अइय्या लिखचकी रई कि पहाड़ी उपदेश, पहाड़ी उपदेश। ई मत्तियस ही 5वाँ अध्याय पहाड़ी उपदेश। और ई पहाड़ी उपदेश 5वाँ अध्याय, 6वाँ अध्याय और 7वाँ अध्याय नू, पूरा तीन अध्याय नू, तीन चैप्टर नू तिंका रई पहाड़ी उपदेश। पहाड़ी उपदेश मतलब कि यीशु मसीह परता मइय्याँ केरस अरा इबड़ा उपदेश नन चिच्चका रअदस। इसन यीशु मसीह नमा गे व्यवस्था कमचका रअदस, व्यवस्थन चिच्चका रअदस, नमा गे आज्ञा चिच्चका रअदस। एकन्ने का मुसस हेरोब पर्वत नू केरस अरा अरगियस ख़ने धर्मेस आस गे 10 आज्ञा चिच्चका रहचस। अन्नेम नमा गे यीशु मसीह परता मइय्याँ तरी नमा गे आज्ञा चिआ लगदस। और एकन्ने मुसस हेरोब पर्वत नू केरस ख़ने मुसस गे धर्मेस पाटी नू लिखचस अरा चिच्चका रहचस 10 आज्ञा। लेकिन यीशु मसीह नमा गे परता मइय्याँ तरी ई जमा आज्ञान व्यवस्था चिआ लगदस, आज्ञा चिआ लगदस कि और आस नम्है जिया नू, नम्है हृदय नू सीधा लिखआ लगदस। बस इदिन नमा गे पढ़ना रई और नमन अदिन याद नन्ना रई। ई बचन नू नम अगर ई तीनों अध्याय नू अगर नम एरोत, होले धर्मेस मेर्ख़ा राजी ता आलर गे आर ही चरित्र, आर ही कर्तव्य, आर ही विशेष अधिकार और अंतिम आशा ही बारे नू तेंगा लगदस। इबड़ा चार चीज नन धर्मेस नमन तेंगा बेद्दा लगदस ई तीनों अध्याय नू। तो मेर्ख़ा राजी ता आलर ही चरित्र एकन्ने मन्ना चाहिए, आर ही स्वभाव एकन्ने मन्ना चाहिए, आर ही गुण एकन्ने मन्ना चाहिए। अदी बारे नू यीशु मसीह नमन तेंगा लगदस। इन्ना लेकिन नम्है स्वभाव एकन्ने रई। अगर नम ध्यान से चिओत, एरोत, होले नम्है स्वभाव एकन्ने रई। नम्है स्वभाव नू क्रोध, डींग हाँकना, घमंड, बुराई नन्ना, और एन्ने बहुत सारे बुरा विचार नम्है जिया नू बरना, एन्ने नम्है स्वभाव रई। तो धर्मेस बअदस, यीशु मसीह बअदस, निम्है चरित्र मेर्ख़ा आलर ही, मेर्ख़ा राजी ता आलर ही लेखा मन्ना चाहिए। तो मेर्ख़ा राजी ता आलर ही चरित्र एकन्ने मन्ना चाहिए। अदिन एन तेंगदन एन। ध्यान से मेनके। हाँ, पहला नू रई धर्मेस मइय्याँ असरा नन्ना। मतलब मेर्ख़ा राजी ता आलर ओर्मर खाली धर्मेस मइय्याँ असरा नन्नर। और दूसरा लुदऊ आलर, लुदऊ आल मन्ना। तीसरा नू रई सोग्गे एरना, आलारिन सोग्गे एरना। और तीसरा नू रई नेखय जिया साफ रई, मतलब नेखय जिया साफ रई। इदन मत्ती ही पुस्तक नू, मत्ती ता पुस्तक 5वाँ अध्याय 1 पद तुरु आगे एरा लगदत नाम अक्कुन। और पाँचवा नू रई मिसरका आलारिन मेल मिलाप नन्तअना। और दव कत्था गे दुखे सहना, मतलब कि धर्मेस ही कत्थन बीड़ना और धर्मेस ही कत्थन तेंगना, धर्मेस ही नलख नन्ना तरी नमन दुखे सहना। इबड़ा हेके यीशुस नमा गे एन्ने चरित्र, नम्है चरित्र एन्ने मन्ना चाहिए, एन्ने बअदस। तो नाम अक्कुन एरदत कि नमा गे धर्मेस एन्दरा एन्दरा आज्ञा चिच्चका रअदस। धर्मेस नमन ई तीनों अध्याय नू बहुत सारा चीज सिखाबाचका रअदस और अदी लेखम नमा गे एका गे बअदस। और इया नमा गे, और ई उर्मी कत्थन परता मइय्याँ उकियस की असन ढेर कोहाँ भीड़ रहचा, बहुत बग्गे आलर बरचका रहचर, और अबड़ारिन धर्मेस सीधा सिखाबआ लगियस कि नम्है नाम एकन्ने एकोत, एकन्ने नम्है चाल चलन मन्ना चाहिए, एकन्ने नमा रअना चाहिए। तबे नाम धर्मेस गुसन काला ओंगोत। तबे धर्मेस नमन एन्दरा बाचा बाचका रअदस, अदी अनुसार नमा गे पूरा मनो। तो बरा नाम ओर्मत अदिन एरोत। तो पहिला आज्ञा रई, पहिला आज्ञा और पहिला वचन सिखाबाचका रअदस, नमा गे पहिला वचन, पहिला सिखाबादस, पहिला वचन सिखाबाचका रअदस। ओर्मारिन बअदस कि बेक अरा बिल्ली ही पत्त नू उर्मिन तुरा गे सिखाबाचका रअदस। धर्मेस सबसे पहले नमन बेक अरा बिल्ली ही पत्त नू सिखाबादस। इदन नमा गे ओन्टे कर्तव्य चिच्चका रअदस, कर्तव्य। पहले तो नाम एरकत नम्है चरित्र एकन्ने मन्ना चाहिए। फिर दूसरा नू बआ लगदस कि बेक अरा बिल्ली ही पत्त नू सिखाबादस। नमन धर्मेस बअदस कि नीम बेक हिकदर, नीम बिल्ली हिकदर। तो इसन बेक नाम एकन्ने मना ओंगदत। तो बेक नाम एन्ने बेसे मना ओंगदत कि नम्है चारो चौगिर्दा बहुत आलर दुखी रअनर, बहुत आलर हताश, निराश रअनर। नाम अन्नेम हूँ एरदत कि नम्है कलिसिया नू, नम्है मंडली नू गोट गोट एन्ने ख़द्दर, चाहे जवान या जुवातिर रअनर, ने कि भटकारका केरका रअनर, धर्मेस तुर्गी इच्छा मंजका केरका रअनर, और धर्मेस गिरजा हूँ मल बरनर, और धर्मेस तुर ना बिनती नन्नर, ना प्रार्थना नन्नर, और भटकारका केरका रअनर। अबड़ा ओर्मा आलर गे हताश निराश रअनर, दुखे रअनर, और धर्मेस तुर भटकारका केरका रअनर। अबड़ा आलर गे नमन आत्मिक वातावरण कमना चाहिए। अबड़ा आलर गे आत्मिक वातावरण कमओत होले धर्मेस नमन आ आलारिन सुधरआ गे नमन उपयोग ननोस। होले नमन आरिन उपयोग ननोस। और आर ही दुख नन, और आर ही ने भटकारका केरका रअनर, आरिन बछाबआ गे धर्मेस, और ने हताश और निराश मंजका केरका रअनर, अबड़न हूँ बछाबआ गे धर्मेस, आर ही दुख नन गेच्छा नन्ना गे, हताश और निराश मंजका केरका रअनर, आर ही निराश नन गेच्छा नन्ना गे, और ने भटकारका केरका रअनर, आरिन बछाबआ गे धर्मेस नम्है जिया नू उपाय लगाबओस, उपाय चिओस कि नाम आरिन एकन्ने बछाबओत। और इदी गे नमा गे सबसे पहले आत्मिक वातावरण कमना चाहिए। इन्ना एन्देर मनाले, इन्ना नाम अगर नीकिम नम्है कलिसिया ता ख़द्दर चाहे नीकिम कोहाँ आलर चाहे नीकिम हूँ भटकारनर कानर, ख़ने आरिन नाम गेच्छा नन्दा चिदत। लेकिन अन्ने धर्मेस मल बअदस, आरिन, आर संगे अच्छा से आर गे वातावरण कमना चाहिए, आत्मिक वातावरण। तो औंगे अगर नाम अन्ने नन्दत, होले नाम यीशु मसीह बअदस कि नीम बेक हिकदर। अगर अन्ने नाम मल नन्दत, होले यीशु बअदस कि अगर बेक एन्दरा काम, अगर अइय्या गुन मल्ला होले, होले अदिन हेबड़ोर चिओर। औंगे गे इन्ना नाम नम्है कर्तव्य हेके कि आत्मिक वातावरण कमअर की ओर्मर गने मेल मिलाप से रअना चाहिए, नम्है जियन लुदउ नन्ना चाहिए और आर मइय्याँ सोगे एरना चाहिए। औंगे से यीशु मसीह नम्है चरित्र नन अच्छा कमआ बेद्दस। और इबड़ा नम्है गुन बरओ, इबड़ा नम्है चरित्र रओ, होले नाम बिल्ली बेसे मनोत। और नमन उड्डू ही किय्या मल डबार की उइयोत, पहें मइय्याँ, भीत मइय्याँ उइयोर, एन्ने नमन बअदस। दूसरा नू एरदत, नेग ही पत्त नू धर्मेस नमन सिखाबअदस। नेग ही पत्त नू सिखाबअदस, यीशु मसीह बरचका रहचस और बआ लगियस, का एन मुसासी नेग नन, मुसासी व्यवस्थान एन मिटाबआ गे मा बरचका रअदन। लेकिन अदिन एन पूरा नना गे बरचकादन। एन्ने नमन यीशु मसीहस बअदस। तीसरा कत्था सिखाबआ लगदस, खीस अरा पिटना ही पत्त नू सिखाबआ लगदस। तीसरा कत्था नू धर्मेस खीस अरा पिटना ही पत्त नू सिखाबअदस। इया नाम मेंजका रअदत कि पुरखारिन अनका रहचा, व्यवस्था नू अनका रहचा, मूसा ही व्यवस्था नू अनका रहचा कि आलारिन पिटोर, आलारिन अमके पिटा। और ने ओरतोस अगर आलारिन पिटोस, आस गे डंडे अखरो। लेकिन इन्ना यीशुस बअदस कि नीम निंग्है भाई या बहिन अम्बोन हूँ मलदव बओर। ने हरा नेखय तंगड़ी तंगददा भाई बहिन गारिन हूँ अगर मलदव बओर, तो अगर आर मइय्याँ खीस ननोर, होले हूँ डंडे अखरोर। और अगर नीकइम आरिन, अपन भाई बहिन गारिन, तंगड़ी बगैन, तंगददा बगैन, अगर आरिन बोया बओर, होले आर चिच गड्डी ही जोगे मनोर। एन्ने यीशुस बआ लगदस। औंगेस ना नमा गे ई व्यवस्थानन, यीशुस ही व्यवस्थानन बहुत ध्यान से पढ़ना रई। और नाम चौथा, यीशुस ही चौथा व्यवस्थान एरदत कि नन्ना आलर गुसन ही पाप ही पत्त नू सिखाबआ लगदस। नन्ना आलर गुसन काना ही पाप नू, पाप ही पत्त नू नमन सिखाबआ लगदस। नन्ना आली ही गुसन, ईद लिखचकी रई मत्ती 5 ही 27 नू। इदन लिखचका रई, नन्ना आली गुसन काना ही पाप ही पत्त नू, मत्ती 5 ही 27 नू। नाम मेंजका रअदत कि नन्ना आली गुसन अमके काला। नन्ना आली गुसन अमके काला, लेकिन यीशुस बअदस कि एका ओरतर, एका ओरतर, एका ओरतर अगर एकअम आली गे मलदव सोचओर, चाहे तो मलदव नजर तुरु एरोर, होले आर तंग्है जिया नू अदी गने, अदी गने नन्ना आली गुसन काना ही पाप नंजखचियर। एन्ने नमन यीशु मसीहस बअदस। अक्कु नाम एरदत पाँचवा, अम्बर नखरना ही पत्त नू। अम्बर नखरना ही पत्त नू, मतलब कि तंग्है आलिन अम्बना मा चाही, अगर तंग्है आली व्यभिचार दिकिम नन्ना लगी, होले तो आरिन अम्बा ओंगनर, लेकिन बेगर व्यभिचार ही तंग्है आलिन अम्बना हूँ ओन्टे व्यभिचार ही कत्था दिकिम मनो। एन्ने यीशुस बअदस। किरिया मोख़ना ही पत्त नू यीशु मसीह सिखाबाचका रअदस। नमन यीशु मसीह किरिया मोख़ना ही पत्त नू सिखाबाचका रअदस। इदी ही डिटेल नाम मत्ती ही 5वाँ अध्याय नू एरा ओंगदत। इदिन नीम जरूर पढ़के कि किरिया मोख़ना, एकन्ने किरिया मोख़ना चाहिए, का मल मोख़ना चाहिए। अन्नेम 7वाँ नू सिखाबआ लगदस, ओर्मा आलारिन चोन्हा नन्ना ही पत्त नू यीशु मसीहस नमन सिखाबआ लगदस कि ओर्मा आलारिन चोन्हा नन्ना चाहिए। अन्नेम 8वाँ नू एन्दरा सिखाबाचकादस कि चिअना ही पत्त नू यीशु मसीहस नमन सिखाबादस। नाम चिओत होले नमा गे हूँ आलर चिओर। एन्ने ही पत्त नू यीशु मसीहस नमन सिखाबाचका रअदस, यीशु मसीहस ही व्यवस्था नू रई। और 9वाँ व्यवस्था रई, गोहरारना ही पत्त नू सिखाबआ लगदस धर्मेस। एकन्ने नमन एकन्ने गोहरारना चाहिए। एन्दरा एन्दरा नेना चाहिए धर्मेस रे। और धर्मेस गुसन जब बहुत दुखी मनी काली जिया, ख़ने नाम जमत गोहरारदत, जमत बिनती नन्दत, जमत प्रार्थना नन्दत, तो अदी ही पत्त नू यीशु मसीह नमन सिखाबआ बेद्दादस। अन्नेम 10वाँ नू रई, उपास नन्ना ही पत्त नू। उपवास, बहुत आलर उपवास नन्नर, कोई खट्टा गुट्ठी तो अपन दिखावा गे हूँ उपवास नन्नर, लेकिन नमन यीशु मसीह एकन्ने उपवास नन्ना चाहिए, अदी ही पत्त नू सिखाबआ लगदस। अन्ने मानिम खुर्जी ही पत्त नू नमन सिखाबआ लगदस। मतलब सच्चा धन ही पत्त नू यीशु मसीह नमन सिखाबआ बेद्दा लगदस। बरवा नू रई धर्मेस नू असरा नन्ना ही पत्त नू सिखाबअदस। नमा गे एकन्ने धर्मेस मइय्याँ असरा नन्ना चाहिए। एन्दरा एन्दरा चीज नू असरा नन्ना चाहिए। इदिन नमन यीशु मसीह सिखाबआ बेद्दा लगदस। अन्ने नन्नारिन नेवाई नन्ना ही पत्त नू यीशु मसीह नमन सिखाबआ बेद्दा लगदस। अन्नेम 14 नू नेआ बेद्दा ठोकठोकाबआ होले ख़क्खरओ। अदी ही पत्त नू यीशुस नमन सिखाबआ लगदस कि नमा गे एकन्ने नेना चाहिए, एकन्ने बेद्दना चाहिए और ठोकठोकाबओत होलेम नमा गे ख़क्खरओ। इदी ही पत्त नू नमन सिखाबआ लगदस। अन्नेम 5वाँ नू रई सोकड़ू अरा चकड़ बली। इदी ही पत्त नू यीशु मसीह एकन्ने सोकड़ू डहरे नू एकोत होले नाम मेर्ख़ा राजी कालोत का चकड़ डहरे नू एकोत होले नाम मेर्ख़ा राजी कालोत। इदी ही पत्त नू यीशु मसीह नमन सिखाबआ लगदस। अरा 16 नू रई मन अरा आद ही ख़ंजपा। अदी ही पत्त नू मतलब आलारिन इन्ना मन तुरु मला, पहें अदी ख़ंजपा तुरु चिन्हनर, एन्ने बअर की यीशु मसीह नमन सिखाबआ लगदस। और अंत नू नाम एरदत, 17 नू एरदत, लुरगर अरा बोया आलर। इन्ना ता बचन हेके लुरगर आलर और अरा बोया आलर। इबड़ा कत्थन दिकिम बआ लगदस धर्मेस। इबड़ा कत्थन दिकिम धर्मेस बआ लगदस कि इबड़ा कत्था गुट्ठिन मेनर त्री अबड़न अन्नेम मन्नर। इबड़ा उर्मी कत्थन, इदी धर्मेस परता मइय्याँ उक्कियस अरा इबड़ा उर्मी कत्थन सिखाबआ लगदस। इबड़ा कत्थन दिकिम गे बआ लगदस। इबड़ा कत्था गुट्ठिन मेनर त्री अबड़न अन्नेम मना, अन्नेम मना। होले एन्देर मनो, अगर इदिन अन्नेम मनोत होले। आर तंग्है एड़पन चचड़ी मइय्याँ कमचका लुरगर आलर लेखा रअनर। तो नमा गे अगर इबड़ा कत्थन नाम उर्मी कत्थन अच्छा से पढ़ोत, अच्छा से पढ़ोत और अच्छा से जिया नू बसाबओ चिओत और इदी बेसे एकोत होले नम्है मइय्याँ, नमा गे धर्मेस मइय्याँ विश्वास नम्है जिया नू बहुत पुख्ता मनो कालो, बहुत मजबूत मनो कालो। और इदी गेम तो धर्मेस बआ लगदस, यीशु मसीह बआ लगदस कि नीम इदी बेसे चलरओर, होले निम्है विश्वास बहुत मजबूत मनो कालो। तो निम्है विश्वास बहुत गड्डी नेऊ नू चट्टान मइय्याँ कमचका लेखा निम्है विश्वास पुख्ता मनो कालो। होले चाहे तो असन चेंप पोस्सो, चाहे तो बढ़ी गुट्ठी हूँ बरओ, चाहे तो घटा गुट्ठी हूँ बरओ, लेकिन नम्है विश्वास जे चट्टान मइय्याँ बंचकी रई, ई धर्मेसी व्यवस्था मइय्याँ बंचकी रई, धर्मेसी आज्ञा मइय्याँ बंचकी रई, नम्है विश्वास मल हिलरओ, मल हिलरओ, मल हिलरओ। अन्नेम अंगस ने यीशु मसीह बअदस, इबड़ा कत्थन गुट्ठिन मेनर की, अदिन अन्नेम मना, औंगेस नम बअदस। अक्कु नम आगे तरा एरदत, एका ओरतर एंग्है इबड़ा कत्थन मेनर, लेकिन अबड़न अन्नेम मल मन्नर, अरा तंग्है एड़पन चलकुर मइय्याँ कमचका लेखा बोया आलस लेखा रअनर। और अन्ने यीशु मसीह बअदस कि ने ने इबड़ा कत्थन मेनोर और चाहे तो पढ़ओर और इबड़ा कत्थन धर्मेसी आज्ञा, 10 आज्ञा बेसे ई जो धर्मेसी व्यवस्था हेके, इबड़ा 17 गो रई, 17 गो व्यवस्था लिखचका रई। अगर इबड़ा 17 और ई चरित्र, इबड़ा कत्थन अगर मल मेनोर और मल मनोर, होले नम्है विश्वास चलकुर नू कमचका लेखा मनो, चलकुर नू कमचका लेखा एड़पा बेसे मनो। तो इन्ना नाम अपना जियन एरोत, नाम अपने आपनन एरोत कि नम्है विश्वास पखना मइय्याँ बंचकी रई, चट्टान मइय्याँ बंचकी रई, का चलकुर मइय्याँ बंचकी रई। अगर चलकुर मइय्याँ कमचका एड़पा ही बारे नू ओन्टे एन एग्जाम्पल चिअदन, एन ओन्टे उदाहरण तेंगदन। जैसे नाम एरदत आदम और हवा, आदम और हवा नाम एरदत, आर ईसु पर धर्मेस आरिन उत्पत्ति ही किताब, उत्पत्ति ही किताब नू नाम एरदत कि आरिन उत्पत्ति ही किताब 2रा अध्याय 16 और 17 पद नू एरदत, आरिन धर्मेस आज्ञा चिच्चका रहचस। आरिन अदन ही बारे नू उइका रहचस, जमा तखदत। आरिन दुयो पति पत्नीरिन और आरिन अदन ही बारे नू दो प्रकार ही मझी नू दो प्रकार ही मन रहचा, ओन्टे मन रहचा, दव और मलदव ही मन, भला और बुरा का ज्ञान का मन ही रहचा। तो धर्मेस आरिन बाचका रहचस, आज्ञा चिच्चका रहचस, आरिन आज्ञा, जैसे इन्ना धर्मेस नमन एन्ने बग्गे आज्ञा चिआ लगदस, और मूसस गे हूँ धर्मेस आज्ञा चिच्चका रहचस, 10 आज्ञा, अन्नेम नमा गे ईसुस आज्ञा चिआ लगदस। तो धर्मेस आदम और हवा गे आज्ञा चिच्चका रहचस कि ई अदन ही बटकी ता जम्मा खंजपन मोख़के, जम्मा खंजपन। लेकिन ई मझी नू भला और बुरा ही ज्ञान ही मन ही खंजपन अमके मोख़ा, एन्ने बाचका रहचस। लेकिन आदम और हवा नेखा गने धर्मेस हर उल्ला पैरी पुतबारी कछनखरआलियर धर्मेस। आरिन आर धर्मेसिन कोई वैल्यू मा चिच्चर, कोई वैल्यू मा चिच्चर। इन्ना नाम एरदत बचन नू कोई वैल्यू मा चिच्चर। और नाम उत्पत्ति ही किताब नू एरदत, 3रा अध्याय ही 6वाँ पद नू, हवा खंजपन चुक्खा और मुक्खा और आदमसिन हूँ मोख़ता चाइचा। हाँ, एन्दा ओन्टे हूँ मा सोच्चा कि एन ई खंजपन मोख़ा लगदन और धर्मेस एंगन एन्दरा बओस, धर्मेस एंगन एन्दरा बओस, धर्मेस ही आज्ञा नेसआ लगदन। एन्देरकम का धर्मेस ही आज्ञा तो आज्ञा दिकिम हिके। अंगस न लेकिन अन्ने मा सोच्चा एदन। और नाम एरदत उत्पत्ति ही किताब 3रा अध्याय 11, 12, 13 पद नू एरदत कि जब आर दुयो झन लंगटा लंगटी मंजर केरर ख़ने आर नुखरआ हेलरर, नुखरआ हेलरर और अबाकिम धर्मेस चइल बरचस। साँझ ही बेड़ा रहचा और अबाकिम धर्मेस बरचस और ए आदम हवा ओक्खो एकसन रअदन। तो आर उरखियर, मेंजर हरा आर बआ हेलरर के धर्मे, एम गा लंगटा लंगटी मंजकम केरकदम, अमकसन एम नुखरका रअदम। और ख़ने धर्मेस आदमसिन मेंजस 11 पद नू कि निंगन इदिन ने मोख़ताचा। ख़ने आदमस बअदस, धर्मे, ई तो नीनिम एंग्है गने रआ गे आलिन कमचका रअदय, आद एंगन मोख़ताचा इच्चा। तो हवन मेंजस, ए हवा, निंगन ने बाचा मोख़ा गे। ख़ने हवा हूँ बआ लगी कि अरे धर्मे, एंगन तो ई नेर्रा जुन बाचा इच्चा मोख़ा इदिन, और एम मोख़कम। इसन ओन्टे कत्था एकदम साफ साफ रई कि आदमस हवन ढेस चिच्चर और हवा नेर्रनन ढेस चिच्चर। दुयो झन ढेसा ढेसी एन्ने मनर। लेकिन ओंघोन हूँ रियलाइज मा नंजर, ओंघोन हूँ आर मा सोच्चर कि एम धर्मेसी आज्ञान एसकेमचकम, ख़च्चकेमचकम धर्मेसी आज्ञान। धर्मेस इदी ही करने एम्है तुरु एकदम नाराज मंजस केरस हुई। एन्ने मल सोचचर, धर्मेसी आज्ञा तो पत्थर ही लकीर, एन्ने रई। लेकिन आर इदिन धर्मेसिन कोई वैल्यू मा चिच्चर और रियलाइज ही मा नंजर कि एम धर्मेसी आज्ञान एसकेमचकम। अगर आर दुयो झन रियलाइज नंजकर रहचर होले, आर जरूर पछताप ननोर पहें, बओर पहें, ख़ेड्ड नू खतरओर कालोर पहें, ख़ेड्ड मूली नू खतरओर पहें कि धर्मे बाबा होय एमन माफ नना चिआ, नीन बाचकर रहचकय, लेकिन एम निंग्है आज्ञान एम एसकेमचकम, लेकिन अन्ने मा नंजर और आर पूरी तरह से पाप नू खतरर केरर और अदिन, आरिन, अदन ही बारी तो धर्मेस उत्तरे चिच्चस। इन्ना अगर नाम धर्मेस ही कत्थन मल मेनोत और अदिन मल मनोत, होले नाम अख़दत कि नम्है हालत एकन्ने मनो। नमन अदन ही बारी तुरु मल ओथरआदस धर्मेस। नमा गे सीधा नरक गूटी कमचका रअदस। दो ही जगह तो नमा काना रई, स्वर्ग मेर्ख़ा राजी, चाहे तो नरक गूटी। तो नमा गे सीधा नरक गूटी दिकिम रई, अगर धर्मेस ही कत्थन मल मेनोत। अन्नेम नाम दूसरा तरह एरदत, नाम दानियेलसिन एरदत, दानियेल नबीसिन। जब दानियेल नबीसिन ही समय नू ओन्टे राजस ओन्टे आदेश ओथरका रहचस कि जम्मर एंगन दिकिम मनिदा, एंग्है आदेश नन दिकिम, एंग्है आज्ञान दिकिम मनओर। और जो कुछ भी नेअना रई, अदन एंग्है तुरुम नेओर। एन्ने दानियेल नबीस रहचस बेबीलोन नू, मादी और फारसी ही समय नू, मादी और फारसी ही समय नू ही राजी नू रहचस। ख़ने आर एन्ने आदेश ओथरका रहचर कि जो भी नेओर, इन्द्रिइम ही बात गे नेओर, तो केवल राजस तुरुम नेअना रई। लेकिन ई दानियेल नबी, ईस तो धर्मेस तरकुम बिनती ननालियस, धर्मेस तरकुम रिक्वेस्ट ननालियस हर बात गे। तो तंग्है एड़पा तुरु का, तंग्है एड़पा नू केरस, तेकल यरूशलेम तरा बय नंजस कि आ यरूशलेम तरा धर्मेस तरी नेआ हेलरस, प्रार्थना नना हेलरस। अदिन अस्ता आलर ईरियर और राजासिन शिकायत नंजर। ख़ने आ राजस आसिन डंडे चिच्चस, और डंडे एन्दरा रहचा कि आसिन लकड़ा ही मादे नू, सिंह मादे नू हेबड़ना चिअना रहचा। ढेर बग्गे अइय्या सिंह रहचा और एकदम कीड़ा सिंह रहचा। और लेकिन धर्मेस एकन्ने बछाबअदस, अगर आज्ञा मनओर आरिन धर्मेस। और अइय्या हेबड़ियर चर दानियेलसिन, लेकिन जमा लकड़ा ही बइन धर्मेस उज्जके चिच्चका चर, बंद नंजस चर। आसिन एकदम ओन्टे हूँ लकड़ा छूचा हूँ मला, मल छूचा आसिन, मोख़ना ही कत्था गा तो गेच्छम, आसिन लकड़ा मल छूचा, और लकड़ा ही मझी नू केरा सरा दानियेल आराम तुक्का रहचस। एन्ने धर्मेस सहायता नन्दस। औंगे से ना धर्मेसिन मतलब कि बहुत महत्व चिअना चाहिए नमा गे। धर्मेस उर्मी कत्थन मनना चाहिए। तबे नम्है धर्मेस नमन सहायता ननोस। एन्देरगेम का धर्मेस ही योजना नमा गे, धर्मेस ही कल्पना नमा ओर्मा आलर गे भलाई ही दिम मनी। मतलब अक्कुन तुरंत मल एथरी, लेकिन आगे कालर की धर्मेस ही योजना नम्है बेसे आलर गे, तंगदा बगर गे, तंग्है भिंडोर गे, खाली भलाई ही दिकिम रई, केवल भलाई रई। औंगे से ना नमा ओर्मा आलारिन, नमा ओर्मा आलत, नाम ओर्मा आलत धर्मेसिन ही कत्थन, जे धर्मेस नमा गे वचन चिच्चका रअदस, ने धर्मेस नमा गे जे आज्ञा चिच्चका रअदस, अदिन नमन मनना चाहिए, अदी ही अनुसार दिम एकना चाहिए। तो नमा गे दानियेल बेसे हर समय, हर मुसीबत नू, हर संकट नू नमन धर्मेस सहायता ननोत। बरा नाम ओर्मत बिनती ननोत। हे मेर्ख़ा नू रओर धर्मे बाबा होय, ई हुरमी बचन नन धर्मे बाबा होय, एम्है जिया नू उइके चिके प्रभु, और ताकि एम ई बचन ही अनुसार एका ओंगदम, और ताकि और ई बचन ही अनुसार एकोम, और निंग्है डहरे नू एका ओंगदम धर्मे बाबा होय। और धर्मे बाबा होय, एम ई बचन नन पढ़आ ओंगोम, और ई बचन नन अच्छा से याद नना ओंगोम। और प्रभु जी, एमन सहायता नना ओर्मारिन, ताकि एम निंग्है बचन नन एम्है जिया नू उइया ओंगोम। और धर्मे बाबा होय, नीन जे एमा गे चरित्र कमआ गे एमा गे बचन चिच्चका रअदय। प्रभु जी, आ एम्है चरित्र नन इदी बचन ही अनुसार कमआ गे एमा गे सवंग चिआ। ओरतो ओरतो आलर गने मना कला धर्मे बाबा होय। और एम निंग्है बचन नन, निंग्है आज्ञन, निंग्है ई व्यवस्था जे एमा गे चिच्चका रअदय, अदिन एम अच्छा से पढ़ओम, अच्छा से याद ननोम और अदी ही अनुसार व्यवस्था एम्है जिया, एम्है रास्ता ही दीपक और एमा गे उजियाला मना नेकअन धर्मे बाबा होय। हे धर्मे बाबा होय, ई जे एमा गे बचन ही बिहनी चिच्चका रअदय धर्मे, अदन एम्है जिया नू नीन चाहका रअदय। नेने जो यूट्यूब नू एरा लंगनर, व्हाट्सएप नू एरानर धर्मे बाबा होय, ओर्मर ही जिया नू ई बिहनी नन, ई बिहनी मइय्याँ इवंदा सवंग चिआ की या ई बिहनी ओर्मर ही जिया नू कुन्दा ओंगन नेकअन और ओर्मर ही जिया नू इदन परदा ओंगनन नेकअन और ओर्मर ही जिया नू इदन फूल बरआ ओंगन नेकअन धर्मे और बहुत सारा खंजपा खंजआ ओंगन नेकअन धर्मे बाबा होय। हे धर्मे बाबा होय, ई छोटे प्रार्थना नन एन यीशु मसीह सी नामे तुरु नेदन। आमीन। और एंग्है निमय ओर्मर ती रिक्वेस्ट रई कि ई यूट्यूब नू एरर की इदिन जमर सब्सक्राइब ननके, ताकि अगला जे एन बचन चिओन, अगले जे धर्मे सी बिहनी नू ओन्द्रओन की बरओन, होले फिर से नीम एरा ओंगोर। धन्यवाद।